भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। भोजपुरिया समाज, जी हाँ भैया, आप सबके बीच भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और पंजाब के कैटरीना कैफ शहनाज कौर गिल से जुड़ल बहुत ही बेहतरीन और खास खबर लेके आयल बनी। काहे कि भी आप सब देख रहा बनी आए दिन पावर स्टार पवन सिंह के बॉलीवुड गाना से जुड़ल और बॉलीवुड स्टार के साथ काम करे के बहुत सारा रिपोर्ट आप सबके बीच मिलता और आप सब देखत हुई बानी, जानत हुई बानी। तो चलिए भी आप सबको बता दी, पवन सिंह और पंजाब के कैटरीना कैफ शहनाज कौर गिल जो उनकी एक साथ नजर आल बड़ लोग बहुत बड़ी अपडेट लेके आयल बनी। एक तरह से सकतनी की बहुत बड़ा खबर बाटे कि पवन सिंह और पंजाबी हीरोइन जौन बाड़ी भैया शहनाज कौर गिल जौन की एक साथ नजर आइलो एक गाना में। और भी सबसे खुशी के बात बा, अभी जौन मीडिया सूत्रों के माध्यम से रिपोर्ट मिलल बा ओमे ई सुने में आ रहल बा कि एक भोजपुरी गाना में नजर आइलो। जी हां भैया, सबके उम्मीद बा कि दोनों जोड़ी बॉलीवुड गाना में नजर आई, लेकिन अभी तक जौन सूत्रों के माध्यम से रिपोर्ट आइल बा में यह पता चल रहा बा कि पवन सिंह और शहनाज कौर गिल जौन की कैटरीना कैफ पंजाब के दोनों जाने एक भोजपुरी गाना में ठुमका लगावत नजर आइलो एक गाना में। जी हाँ भैया, अभी फिलहाल ये रिपोर्ट बा, लेकिन आप सब इतने जानी आगे जितना भी ये गाना से जुड़ा रिपोर्ट हुई हम आप सबके अपडेट देते रहे। लेकिन पवन सिंह और शहनाज कौर गिल यानी पंजाबी कैटरीना कैफ जौन की दोनों जाने एक साथ गाना करत नजर आइलो और वो गाना भी आप सबके बीच रिलीज हो पूरा तरह से धमाल मचा दी। जी हाँ भैया, बहुत ही बवाल गाना आवेला बा पवन सिंह और शहनाज गिल के साथ। जी हाँ भैया, दोनों जाने के जोड़ी एक वीडियो सॉन्ग में नजर आई जौन की बहुत ही बेहतरीन गाना बने वाला बाटे, जौना पे अभी काम चल रहा बा। जौन चीज भी लेटेस्ट अपडेट आई हम आप सबको बता दें, लेकिन अभी जौन अपडेट बा ये बा पवन सिंह और शहनाज कौर गिल एक साथ नजर आइलो एक गाना के माध्यम से, जौन की अभी फिलहाल जौन रिपोर्ट बा कि भोजपुरी गाना में नजर आइलो। आगे अगर भैया ये लोग बॉलीवुड गाना में नजर अगर आवेला हुई लो तो जौन भी रिपोर्ट हुई हम आप सबको बताएं, लेकिन अभी फिलहाल भोजपुरी गाना में ये जोड़ी आप सबके देखे के मिली। तो आप सब बताइए भैया, ये दोनों जोड़ी जब आई तो कितना ज्यादा बवाल मचाई गाना, जरूर कमेंट करके अपन राय दी। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से हम बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।